देखिए उम्र भाई शादी ब्याह के तो माई बाबू के आशीर्वाद से शादियों ब्याह हो गई हैं तो लइकवा बाबा कहता बाबा हो। देखिए आदमी के दुख में ही ना भगवान के पास जाए के चाहिए, भगवान के पास दुख में नहीं सुख में भी जाना चाहिए। और ये सुख इहो लोग बोलो ना चुप रहो, गाना सुनो मेरे। बताओ बाबा के दरबार में तो लोग भाई कौन प्रेम से बोले बाबा परमेश्वर नाथ की। देखिए ये जिला में जय जय बोला बाकी जय हो गए। प्रेम से बोले शंकर भगवान की। वाह ओरिजिनल जयकारी है दो बार जय जय और इंग्लिश में काला जय बुझाला भगवानों के ऊपर एहसान होता है। लइकवा कहता कि बाबा जोन मंगल ने तोन दे देनी हयो भाई लोग पर कृपा बरसाई। गाना सुनिए भाव। अरे दिल के बात बाबा हमार सुनिए हनी, अरे परी जक्सन चुनिए दिहनी ता जुड़ाई लहिया हो भैया हो ए बाबा हो राजा हो ए बाबा हो ए बाबा हो ए बाबा हो ए बाबा हो ए जरूरत में हरिया खूब सूरत मिलिया ए बाबा हो जाइए बाबा हमार तो जिंदगी सवार दिहनी मेहरारू ऐसा जानी जो हमारा के समझ दिया। ए बाबा हो ए करे तो रहल हा जरूरत मोर में हरी खूब सूरत बिया। ए बाबा हो ए करे तो रहल हा जरूरत मोर में हरी खूब सूरत बिया। जैसन सोचले रहनी जैसन सोचले रहनी ऐसन धनिया मोर कि हमरो ले गोर बाड़ी हो। देखिए हमारा के तो ठीक मिल गई तो कहता लइका बाबा हो इराउरे कृपा हो कि करे जा मोर करे जाओ से ढेर माने कि हमारा बारे में हमसे बेसी जानेली। तलाबी सहो लागे न केहू लागे न केहू के नजर भोलेनाथ जी। चरण में रहुआ झुका के कहीं माथ जी। कि भीतरी से गद गद महसूस होला। देखी केहू भाई कहेला केहू बउआ कहेला लेकिन जब मेहरारू कहेला कि ये पिया जी हेने आई ना
मन करेला कि बरहपुर चौरास्ता पे 2 कट्ठा जमीन लिख दियो करा के। अरे भीतरी से गद गद महसूस होला, अरे दिल हमर खुश होला जब कहस पिया हो ए बाबा हो भैया भैया ए बाबा हो भाई ए बाबा हो ए करे तो रहल हा जरूरत मोर में हरी खूब सूरत दिया ए बाबा हो ए बाबा होए करे तो रहल हा जरूर। जब हमर माँ छोटका भाई के बियाह हो जाए तो कह भवहिया खूबसूरत दी हो, रिक्वेस्ट बा भवहिया खूबसूरत दी हो। आज जेकर बियाह हो गइल बा मोर भौजी खूबसूरत बिया। ए बाबा हो आदि शक्ति फिल्म से आइल बा, आप लोग सुनी लो और अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद यहीं यहाँ बनौले रहे लोग। कि घर से गईली हा छोटकी गोतनिया पिया कहती और राजा जी पिछलो बार कह के हमारा के बरहपुर ना ले गइल रही, ए बेरी हम बरहपुर बाबा के यहाँ जइबे करब। संगे छोटकी ननद दया दिनिया पिया हमके घरवे में रोकी के रख दिहल कही नया नया बारू तू कनिया पिया। लइकवा कहता कि खाई क्रिया धरब नहीं दिनिया अधनी हो खाते बिहिनिया हो लेके चलब तोहके बरहपुर मलकिनिया। देखो इतना मत खिसिया, बक्सर से तारा के काल्हे गाड़ी बुक करके ले जाए कि लेके चलब तोहके बरहपुर मलकिनिया हो लेके चलब तोहके बरहपुर मलकिनिया ना बना तू नगिनिया हो लेके चलब तोहके बरहपुर मलकिनिया ना बना तू नगिनिया। बहुत बहुत धन्यवाद। लइकवा कहता फुफु करतारू तना मारतारू काहे पति पार्वती जो सजातारू। देखी सावन 12 महीना में एक के बनावेला, 1 महीना सावन के पावन महीना बा चढ़ल मौका तो गड़े बा काल जे न बोल के ले जई बबलम राखल झगड़े बा। लइका कहता इतना टेंशन देबू तो 12 बजे रात में गाड़ी खोल दे बरहपुर के कि अरे देबू टेंशन आई नहीं ए हमरो लछमिया हो तले के चलब तोहके बरहपुर मलकिनिया ना बना तू नगिनिया लेके चलब तोहके बरहपुर मलकिनिया।
प्रेम से बोलती बाबा परमेश्वर नाथ की। हाँ हाँ